दसरा रे, ते मन ह जोरदार टोपी पहिने भाई। आई कैसे यार, ते मन ह भाई डोडो डौका। दसरा रे, जोरदार आगे भी बढ़त हे, तुहार मन के टोपी ल दुहू का भाई? हत रे साले डामर नहीं तो, चुपचाप कुकुर बिलाई कस सपटे सपटे आवत हे, देख ले। हमन ह जोरदार डर्रा गे रेहेन, कैसे भाई बत्तीस नया डौका, ये देख ना साले चुपचाप आवत हवा, जोरदार टोपी पहिने हो कहात हे, पता नहीं आज मेरी क्रिसमस दिन हे तेला। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन। संगवारी हो, आज हे 25 दिसंबर, मेरी क्रिसमस सब झन ला। कैसे रे डौका? हाँ भाई बत्तीस, तुमन ला ना गाड़ा गाड़ा मेरी क्रिसमस। या, आज हाँ 25 दिसंबर हे ना, मेरी क्रिसमस दिन हे ना। Jingle bell, jingle bell, jingle bell, jingle bell. अरे यार, क्रिसमस डे भाई, माँ कसम यार। काय करबे भाई बत्तीस डोडो, ठंडी में ना पूरा नाक पुती निकले ल तक नहीं धरत यार, एको कनी पूरा टाइट हो गे भाई। अब मेरी क्रिसमस तक हो गे और साथ ही साथ ना नया साल तक आवत हे, त सब झन ला नवा साल के बधाई और हैप्पी मेरी क्रिसमस। जिंगल बेल, प्रभु यीशु मसीह सबके मनोकामना को पूर्ण करे। Jingle bell, jingle bell, jingle bell. कैसे डोडो भाई, सबके बढ़िया ना, ठीक ठाक चलत कि नहीं चलत, बता है। जोरदार हे भाई, अभी जिंगल बेल मेरी क्रिसमस मनाबो, प्रार्थना वार्थना करबो, ये दुख उख सुख ला सब का कहते प्रभु यीशु मसीह हा नया साल आवत हे, तेमा सब दूर कर दे, ऐसी के ना प्रार्थना करथन भाई, सबके दुख दर्द ला हटा देवय प्रभु यीशु मसीह हा। सब झन प्रेम से बोलो, प्रेज the Lord. अतेक ठंडी बहुत बढ़ गे ना, कोनो निपट मत जैसे लागत भाई। भगवान प्रभु यीशु मसीह हा ना सब झन ला सुखी सुंदर रखय भाई, यही के दुआ कामना करथन। सब झन ला मस्त रखय, पूरा ये संसार ला भगवान प्रभु यीशु मसीह हा अच्छा रखय। मस्त 25 दिसंबर के प्रार्थना वार्थना जोरदार करबो भाई बत्तीस। कैसे भाई डौका? हव, हव ना भाई, बहुत जोरदार सर्दी ठंडी पड़त हे एकदम, काय करबे। लेकिन भाई डोडो, तें जो कहिथन ना, जे मस्त रहिथे भाई। भगवान प्रभु यीशु मसीह हा ना सबके दुख दर्द ला दूर कर दे भाई। कैसे भाई डौका? तें तो यार कुछ बोलबे नहीं करत हस यार, कुछ तो काय कहिथे बोल यार। भाई बेचारा मन बर वीडियो देखाया, तेकर मन बर प्रार्थना वार्थना कर, ओकर घर में खुशहाली मस्त आय। 25 दिसंबर हे ना भाई, क्रिसमस डे, सब झन ला मेरी मेरी क्रिसमस बोल भाई, हैप्पी बोल, मस्त प्रभु यीशु मसीह हा सबके दुख दर्द ला दूर कर दे भाई। हाँ, हाँ ना बत्तीस भाई, डोडो भाई, महू ते चाहत हाँ सबके दुआ हवय कि दुआ लग जाए, कि दुख दर्द हवय ते सब ह दूर हो जाए, ऐसे कि मैं ह कामना करत हाँ प्रभु यीशु मसीह से, हाँ मैं ह प्रार्थना करत हाँ, मांगत हाँ यार। सब मस्त 12 बजे रात के मस्त मेरी क्रिसमस मनाबो भाई, मस्त चिकन उकन मस्त बनाना है, खाना है, जोरदार पार्टी एंजॉय करना है और प्रभु यीशु मसीह के प्रार्थना करना है भाई। लेकिन भाई अभी डामर ह दिखबे नहीं करत यार, मेरी क्रिसमस कम से कम ओला बोलतेन, ओकर परिवार ला खुशहाली बधाई देतेन, वो दिखबे नहीं करत साले, कहाँ है ठंडी में समझ आबे नहीं करत हे। वो हा तब होड़ उड़ा के सो गए हो इसे लागत हे। वो कहाँ है यार, रात के 12-12 बजे अतना शीत में कहाँ ओकर कका दाई हा गारी देवत होही अलकरहा, कहाँ जाबे रे भड़वा रोगहा, अतना ठंडा में कहिके। कका दाई हा खिसियावत होही भाई डोडो, जाने भाई डौका, डामर हा कहत होही, कहाँ रात के बिकाल के एती तेती घूमबे, कंबल तान के सो गे होही कि खिसियाइस होही तहन डामर भाई हा। अब ओला काय पता आज 25 दिसंबर हे, मेरी क्रिसमस दिन हे कहिके। हे प्रभु यीशु मसीह, ओकर घर ला खुशी से भर देबे डामर भाई के, अभी तक वो दिखत नहीं हे साले हा। अरे दसरा रे, ते मन ह जोरदार टोपी पहिने भाई। आई कैसे यार, ते मन ह भाई डोडो डौका, कैसे भाई बत्तीस, ते मन ह चुपचाप मस्त। आज 10 बज जाथे तभो ते मन ह आगी तापते छ, घर जाबे नहीं करत हो यार। गली मोहल्ला में बैठे हे, मोर समझ आबे नहीं करत हे। अरे दसरा रे, जोरदार आगी भी बढ़त हे, तुहार मन के टोपी ल दुहू का भाई? हत रे साले डामर नहीं तो, चुपचाप कुकुर बिलाई कस सपटे सपटे आवत हे, देख ले। हमन ह जोरदार डर्रा गे रेहेन, कैसे भाई बत्तीस नया डौका, ये देख ना साले चुपचाप आवत हवा, जोरदार टोपी पहिने हो कहात हे, पता नहीं आज मेरी क्रिसमस दिन हे तेला। हाँ, काय के हे भाई, कौन से त्योहार यार? अभी तो कोनो का नवरात्रि नहीं चलत हे, ना छठ पूजा नहीं चलत भाई, ते मन ह टोपी जोरदार पहिने हो लंबा लंबा, हैं? अरे भाई डामर नहीं तो, आज ना जिंगल बेल जिंगल बेल के गाना चलथे, जान रे, उही तिहार हे आज, नहीं जानत हस का ते ह? हैं, आज मेरी क्रिसमस डे हे भाई, 25 दिसंबर। ठंडी के साथ साथ ना मस्त प्रभु यीशु मसीह के प्रार्थना करबो भाई, देश में शांति सुलह मस्त रहा, ऐसे करके खुशहाली आवे करके भाई डामर। हाँ, हाँ, महू जानथंव, उही ल कहत हंव ना, जेन काय कहिथे पितर मिलाथे तेला, बरा रोटी समोसा खिलाथे मिलाथे, घर घर ला नेवतथे, तिही ल कहत हंव ना, जान डरेंव शंकर भगवान के प्रार्थना तको करथे तेला। ए साले हव डामर हव, कल बरा रोटी खवाही रे, तोर ददा मर गे तेकर सेती भाई, जाने भाई डामर। मैं जो भी बोलथंव सही बोलथंव, देख एकर मन के मुंह कइसे खुल गे, हैं? साले मोर ददा कब मरही बे डोडो, साले उल्टा सीधा बोलत रहिथस, जब भी बोलथस गुहे गु उछरथस यार, समझ आबे नइ करस साले, नहीं तो डोडो ते हा। कनवा गाड़ नहीं तो ते नइ जानस का 25 दिसंबर ठंडी के महीना में मैरी क्रिसमस, प्रभु यीशु मसीह के जन्मदिन मनाथे भाई रे डामर, जाने। अउ ते उल्टा सीधा केथस यार, पितर मिलाबो केथस, कभी शंकर भगवान के सावन सोमवारी केथस। ले बता, दिसंबर में कोन ह अइसने करथे रे? बता, पितर मिलाथे तेला। तो 25 दिसंबर के प्रभु यीशु मसीह के ना मस्त जोरदार प्रार्थना करथे, धूमधाम से ओकर उत्साह मनाथे रे भाई डामर। अउ ते उल्टा सीधा केथस त कहाँ मजा आही रे भाई? अरे दसरा रे, अइसे का? आज मैरी क्रिसमस डे हे? त भाई महू ल एक ठन दे ने यार, जिंगल बेल बनहूं भाई महू, है ना, डेयरी मिल्क चॉकलेट सब झन ला बांटहूं, लइका से लेके सियान तक भाई। जरूर जरूर डामर भाई, तेहा कहिबे अउ जरूर नहीं होही यार, तेहा चॉकलेट वाकलेट का भाई, पूरा गांव भर ला ते मुर्गा भात मछली भात खवा सकथस ने यार। का धान पान मस्त मींज रहे हस, ओतना कन हवय धान पान होय हवय, धानो बेचा गे हे। नया सरकार तको बन गे भाई, अउ ठंडी मस्त गपागप गपागप झेलबो यार। मुर्गा अउ भात ला जाने डामर भाई, तेहा नेवता देबे न भाई, त कइसे नइ आबो? संगवारी संगवारी ल ही दे दे यार, कइसे भाई डोडो? नहीं भाई बत्तीस, बने कहत हंव कि नहीं कहत हंव, बता न तेला। हाँ, साले डौका, जइसे नाम वइसे करम तोर नहीं। मैं लइका मन ला बांटहूं के कहत हंव, मैरी क्रिसमस डे में, प्रभु यीशु मसीह जन्म के उत्सव में, तेला देख ले, मुर्गा भात पार्टी करबो के कहत हे। साले ठंडी के मौसम में खाबे तुहू पचही नहीं साले, मुर्गा के हड्डी ह ना बीच में अटक जाही रे साले। जाने रे डौका, जइसे नाम हे वइसे ना बाहुबली जइसे करम कर, मस्त अउ ताकतवर बन रे साले। मिलावन 500-500 रुपया तन मुर्गा पार्टी का, मछली पार्टी का, दारू पार्टी भी करबो मस्त। प्रभु यीशु मसीह प्रार्थना भी करबो दारू मुर्गा खा के साले। काय तिहार मनाबो? जोरदार दिमाग लगाइस हे डामर भाई ह यार। सही म बत्तीस भाई 500-500 मिलाथन यार, अउ नया साल तको आवत भाई, एक साथ काय कहिथे पार्टी मनातेन यार। मैरी क्रिसमस तक आगे, नया साल के नया साल आवत भाई। हैं, बता ना कइसे रे डौका, बने कहा डामर भाई ह, चलो 500-500 मिलाथन अउ जोरदार पार्टी मनाथन भाई। पार्टी के साथ साथ मस्त चिकन, मटन, मस्त मछली, मुर्गा, दारू सब रही भाई, जोरदार खाबो, पार्टी मिलाबो अउ धूम मचाबो भाई। अभी तो फिलहाल 25 दिसंबर हे, मैरी क्रिसमस दिन, मस्त धूमधाम से प्रार्थना वार्थना करथन, चॉकलेट वाकलेट, मिठाई उठाई बांटथन भाई। ठीक हे ना डोडो भाई, ते कहिबे डामर भाई कही, कोई गलत कहे नहीं सको यार। हमन ह तो ठहरे चोदू आदमी, काय कर सकबो? कइसे रे डौका भाई? तिही मन कहा तिही 16 आना रे भाई। अब तेहा 500-500 केहेस भाई, मोर जगह त अभी 500 रुपया नहीं हे। कइसे रे डौका भाई, तिही दे देबे का यार? 500 रुपया ल तन अगले साल मिलही ना, त मैं दे दूं तोर पैसा ल यार। ये कोन से खुरापाती दिमाग लगाथस भाई बत्तीस? जो हे बात हे वो सही साफ साफ कहि देथस ते यार, माँ कसम मुंह में थूके बरोबर बोल देथस, एकदम जी छुट्टा बरोबर। भाई ये चुंगड़ी धान ला बेच, 500 रुपया तो बेच करी साले ला भाई, सब संगवारी जुल मिल के नहीं खा सकबो पी सकबो, कइसे रे डामर? बत्तीस निमगा जी छुट्टा बरोबर बस, हाड़ा बस ला चिचरहूं बस, अइसे कहिथे रे भाई डामर। ले बता, सूखा सूखा मजा नहीं आवा यार, अइसने कहिबे त। संगवारी हो, वीडियो ह कइसे लगिस हे, वीडियो ला कमेंट करके जरूर बताहू। अउ नए नए संगवारी मन वीडियो ल देखा तो चैनल ला सब्सक्राइब कर दो।